जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। बने रहो हमर ब्लॉग वीडियो में। कैसे भैया? हाँ। बढ़िया, बढ़िया। सब बढ़िया है। ये दे नल बनत हे, तेने देखत हूँ। पाइप बिछत हे। पाइप बिछत हवय। अति तकलीफ आ है। नस बल ह पूरा टूट गे। पानी डोहारा डोहारा। पानी डोहारे डोहरई। देखा संगवारी हो, इधर तो पानी के ना समस्या है ना। थोड़ा लग जाई तो थोड़ा आने हो जाई। हाँ। उधर पाइप बिछत हे। बेचारा मन। बहुत बड़ा। मेहनत हे और लगावत भी हवय। हाँ। हमन बैठे हन, एती देखत हवन, लगत हे तेला। हाँ। अभी तो पैरदान बना के छुपे छुपे। ये तो छुपे हाँ। रहिथे, ये नहीं कहे कि जय जोहार बोल दा, वैसे तको नहीं कहे, कैसे दीदी? बोल दे कर। ले बोल दे। बोल, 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 तू कर। हाँ। बोल दे। जय जोहार संगवारी हो। पैरदान बनावत हन, बैठे हन, नल लागत हे त देखत हन। अनिता के काम का हे, वीडियो बनाना। वीडियो बनाबो त तो। का सब्जी लाए भैया? सब्जी लाए हँव, भिंडी उंडी लाए हँव, कोचई लाए हँव, कोहड़ा लाए हँव। हाँ, टमाटर उमाटर, धनिया, मिर्चा। टमाटर के रेट अउ बढ़ गे कहत रहिस हे गा। टमाटर आज अउ बढ़ गे, आज नहीं मिलत रहिस भुइयां टमाटर। कतका हो गिस आज? 60 रुपया। 60 रुपया। का? तो सस्ता हे। अभी तो 80 हो गे रहिस हे भाई। 80 हो गे, उधर 80 बिकत हे, एती बर नहीं, 80.25 में। हाँ। तो का करबे, 60 रुपया में फायदा होय के झन होय। हाँ। ए भैया इसे सस्ता में देथे, अउ आथे ना इसी तेन मन महंगा महंगा देथे संगवारी हो। अब भैया ह तो 5-10 रुपया कमे करके देथे, अउ बाकी झन आथे दूसर ले। हाव गा, कैसे तक कम करके देथस गा, वो मन ओला महंगा देथे। त कैसे करबे भाई? तब बोले। घर के देखो ना। घर के आदमी जावा। सबके फायदा रहिथे। घर के कोई भी सब्जी उब्जी बेचत रहिथे, त 5-10 सस्ता करी के देथे। 12 लगला बेचवाना, अति फायदा रहिथे कहिथा। देख संगवारी हो। देख संगवारी हो, एकर घर के ना सब्जी बचत हो जाथे, है ना? कुछ भी बनाथे लेके आके, हमन खरीदे बिगर खाए नहीं सकन। एक कम म लारी तब होले, अब जादा म लारी तब होले, एकर घर म वो बेच के आही, तेखर ले बच गए, त घर के काम दे देथे ना संगवारी। अब भैया ल कहिबे त भारी तुम मन बेचा ना कहिथे। बिकट फायदा हे कहिथे संगवारी हो, त कहिथंव। त इतका झन के खर्चा चला के संगवारी हो, फायदा नहीं रहितिस, त कैसे सब्जी बेचतिस, बताओ ना, है ना? ए भैया, हमला ना कुछ नहीं जाने कहिथे। हाँ। ए फायदा हे कहे हंव गा, के तैं ह बेचथस, त हमन ला घर परिवार के कहिके हमला कम म देथस, अइसे कहत हंव गा। हाँ। अउ कैसे नहीं तोला फायदा हे सब्जी में, तबे तो बेचथस। हाँ। बता। सब म फायदा हे नोनी, धंधा करबे त। ऐसे फायदा नहीं हे, घर के सब्जी चलत हे, वही बहुत हाँ, मेहनत करबे त तो पाबे। ए सब्जी ला छोड़, घर के सब्जी चलत हे, ओतके बचत हे। रोज 100 के सब्जी खरीदबे, एना नहीं खाई। नहीं। फिर? अउ कुछ ह, ए मुनाफा मिला कि मत मिला, घर के सब्जी बचत आ। बचत आ। दीदी तो बहुत खुश हे आज, नल लगही एकर घर में। घर अंदर ले। अरे संगवारी हो, लग जही त फिर, हाँ, लग जही त फिर खुश रही हूँ। अभी लगे नहीं हे, पाइप बस बिछे हे। पाइप बिछत। त फिर ये बिसात देही ना, पाइप लेके आए बर, खनवाए बर ना। हाँ। देख संगवारी हो, रेता ला पूछ के आबे कहि कहत हंव। का कहत हे, मैं सब्जी भाजी बेचे जाहूँ, तो रेता खरीदे जाहूँ। अपन बर कैसे ले आथे संगवारी? देख संगवारी हो, रेती गिट्टी मोर मोला कहत हे। हाँ, त मैं सब्जी बेचहूँ धुन लेकर रेती गिट्टी देखा। त वही डहर पता कर लेबे ना भैया, अब छोटे बहनी हन तब तो नहीं कर सकबे ना संगवारी हो। हमर बड़े भैया हे, त अतका तो कर सकत हे। एक आध ठो छोड़े वाले रथे वो। संगवारी हो, दीदी हे ना, बात करत करत एदे पूरा बिगाड़ डरिस। दूसरा बना डरिस एदे। एक एक ठो छोड़ना रथे का। एला छोड़ना रहिस ना, तेला नहीं छोड़िस हे, सीधा यहाँ से वहाँ लेके बहुत सारा बना लिस हे। अब वो तो निकालत हे ओला। दिखा दीदी, कतका कन बिगड़ गिस हे? ये देख, ये तीन लाइन। अरे। एक एक ठो छोड़ना रहिथे, तेल दोनों ठो छोड़े। सुरे सुर में हमार करत हवय। हाँ। दो दो ठो छोड़ना, एक एक ठो छोड़े, एक जगह में दो दो ठो छोड़ना। चल, पाइप अंदर करवाबो घर म। हाँ, हाँ, हाँ ना? पानी चल देता। रेती गिट्टी पता लगाबे भाई, हाँ। लेहे बर। अब एक ट्रैक्टर तो मंगा नहीं सकन, काय करबो? तो का करबो ना? तो ये कति जाबे ना, सब बेचे ला। तो रेती है लड़की, हाँ। त ना। क्या कसला? अब तैं ह अंदर लेगवास त कतका कन लगिस हे? हाँ, दू बाल्टी लाइस, दू तीन बाल्टी वही से दो में रहती। नल अंदर करवाबो संगवारी हो, बाहर, घर के बाहर में चलथे ना, ओही म ले भरथन पानी। अभी बहुत दिन हो गे रहिस हे, 15 दिन असन हो गे रहिस हे, नल ह नइ चलत हे, बिगड़ गे रहिस हे। ये वाला ह नया बोर खनाए रहिस हे, एमा पाइप नइ बिछे रहिस हे, तो पाइप बिछत हे, अउ का बोलथे, वो नल ह भी ठीक से बने नइ हे, अंदर करवाबो नल अब, ना भैया? हाँ। त संगवारी मन ला जय जोहार नइ कहे हस गा? संगवारी मन ला जय जोहार भैया। हमर यूट्यूब चैनल ला लाइक, सब्सक्राइब करहा, शेयर करहा। सब्सक्राइब करे ल कहि दे भैया। सब्सक्राइब करहा। हाँ, हाँ। स्प्राइट पिया। स्प्राइट पियाहूँ कहथे संगवारी हो भैया। स्प्राइट घला पिया दूहूँ। हाँ। ऐसे पार्टी वार्टी देत हस का भैया? हाँ। पार्टी दे दूँ। कल देत हस का? हाँ। जाबो बर्थडे मनाए? ठीक है। खूंटाघाट जाबो का? हाँ, मैंने तो हो गई। भांचा के। भांचा के? कल भांचा के बर्थडे। हाँ। चल, खूंटाघाट लेगबे। हाँ, हाँ। भांचा के बर्थडे कल। हाँ। हाँ, हाँ, कल 29। कल 29 तारीख के। पूरा काबर? नहीं पता। बर्थडे के चिन्हा मार दे कैलेंडर में। मारे हाँ तो, त दे हच का चिन्हा लेके? बड़ा कहत हस। बर्थडे, अपन बर्थडे के पार्टी दे रहिस हे संगवारी हो भैया हा, लेकिन दीदी हा देखे रही, कैसे कहत हे। हाँ। शुक्र मना भैया, पार्टी दे रहिस हे। हाँ। हाँ। खा रहे हैं भाई चिकन। और केक खा रहे हैं, केक खा रहे हैं। खा रहे हैं। अब का खवाहूँ संगवारी हो, देख ना। अब एक दिन समोसा, नहीं, चाट खाए सब, संगवारी हो, जैसे पैसा जमा नाश्ता। संडे को। और का खवा? अब का खवाहूँ भाई, बतावा। अब भांचा आथे, भांचा के बर्थडे। एडवांस में हैप्पी बर्थडे। और क्या बोलता है, कहाँ ले जाओगे घुमाने के लिए? भांचा के बर्थडे। गाइस बोलता है मोर बर्थडे। हाँ। इनवाइट कर रहा हूँ आपको, तो मुर्गा उर्गा बनेगा हम लोग के घर में। मुर्गा नहीं, नहीं। तो सब संगवारी मन तो मुर्गा नहीं खावे। घूमने के लिए। ठीक है संगवारी, हम खूंटाघाट नहीं जाए। तो कहाँ लेबे भांचा? ओ, मैं जाता हूँ संगवारी हो, मैं टीवी देखूँ, मैं बाद में बताता हूँ। संगवारी हो, ए भांचा ना, नहीं बताइस कुछ, भाग गए। अब लइका मन ला अभी एक झन अगोरत हे, तेला अउ मारपीट करवाही। हाँ, ओ मला। हाँ। आज बने बादर कर रही ना गा। बादर कर, ये वो जान दो थी लेके जाओ। हमर रोवत हे। का रोवा देस का भांचा? जय संगवारी हो, वो प्रियांशु रोवत हे, मैं कुछ नहीं करे, हाँ, भगवान कसम ये देख। ये देख सकते हो संगवारी हो। भगवान कसम, माँ कसम मत खाए कर। देखा संगवारी हो, मैं टकलू हो गया, देखा। भांचा के लेके बर्थडे, भांचा के बाल नहीं। बर्थडे। हैप्पी बर्थडे एडवांस में। हम मामी आए, वो सबसे पहली बोलिस हे, वो मामी बोलिस हे एक झना। अब तुमन बोल सकत हा। रात को 12 बजे मैसेज करहूँ, ठीक? ओके। जगत रही होता। हाँ, ओके, संगवारी हो, मैं घर जाता हूँ। बाय बाय। बाय बाय। हे, देतिया रोवत हे मन। कती हवा? टीवी देखत हे तरफ। दे। हाँ, पूरा चालू कर लिस हे। रोवत हे, रोवत हे। का हो गए? का हो गए? काहे रोवत हे संगवारी हो गा? पता है कैसे? ले, मोर संगवारी मन ला जय जोहार कह दे। हाँ। ये अंदरी नहीं। एमन टीवी देखे बर रोथे बहुत। दिन भर खाली टीवी चालू करे देखत रहे। ठीक है ना? लड़ाई होवत हे, मारत हे। नहीं ना। चल, चल आ मोर तीरा। हाँ, नहीं, बहुत लड़ाई होथे संगवारी हो, नहीं मानत हे। छोड़ ना, छोड़, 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 छोड़। छोड़ ना दिवांशी। का चीज है? ये चप्पल सियानी मन का। हाँ, कहाँ ला ले हे भाई ला? बोला का? है? उसके लंबा, ज्यादा लंबा मत बनाओ। ठीक है। ठीक? हाँ, ले। अब बोल दो। तो संगवारी हो, अगर हमर वीडियो ह अच्छा लागिस होही, त लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू ना दीदी। चल, बाय बाय कर दे।